तमाम नम्है सरना एड़पा गही जितना भी धर्म आयोगर आर गही संगे संगे इकु एंग्है जितना भी सरना धर्म अगुवा और इन्ना ई मंच नू उक्का एंग्है ददा बगारिन और आदिवासी सत प्राकृतिक सरना प्रार्थना सभा गही ओरे ननू सत मार्गदर्शक चितरंजन धर्मगुरु दादासिन और इन्ना नम्है मझी यूट्यूब चैनल के माध्यम ती नम्है समाज की कथा कहानी, नम्है रीति रिवाजन, नम्है भाषा संस्कृति देश विदेश तक इन्ना प्रयास नना लगदस, संदेश चिअना गही नम्है धर्म आदिवासी समाज गही नलख एकासे रई अदिन इन्ना गोटे राजी नू संदेश चिआ लगदस। नम्है सुखराम दादासिन जय चाला, जय आदिवासी, जय आदिवासी, जय पड़हा। तो लगे इन्ना बहुत बहुत खुशी की बात रई कि इन्ना नम्है समाजन बचाबअना खतरी नम्है मझी नू नम्है विश्वास, नम्है आस्था, नम्है सरना एड़पा गही नामे ती समाजन जगाबआ गे, धर्मन जगाबआ गे, इन्ना नम्है धर्मगुरु चितरंजन दादस गही अगुवाई ती समाजन बचाबअना गही चिंतन मंथन ननर की नम्है इन्ना एन्ने कोहा कोहा नलख मना ओंगा लगी। तो एन धन्यवाद चिओन कि इन्ना गितिलगढ़ ई पद्दा गही कि एन्ने अच्छा व्यवस्था नंजर, एन्ने दव व्यवस्था नंजर, जे कि नम्है समाजन एकासे आगे होना रई औंगे, और बहुत बहुत धन्यवाद। और इन्ना अख़ना रई कि नम्है समाज एकासे आगे बढ़रो, जब तक नम्है समाजन बछाबआ गे नम्है पेल्लो कोटवार और जोंख़ कोटवार मल पद्दा पद्दा नू खड़ा ननोर, जब जब वोट बरो नम्है समाजन तोड़ोर। से ले नमा गे अक्कु अगर धर्मन बछाबअना रई, परदअना रई, और ई समाजन अगर चाहदत नमा गे कि अच्छा नना गे, और समाज गे नलख नना गे, ताकि नम्है भगवान बिरसा मुंडा बीर बुधु बाबस गही लेखा नामे मनो, तो नंगा गे समाज नू होरमर गे जिम्मेवारी होना की जरूरत रई, और दलालारिन चिन्हना की जरूरत रई, और आ दलालारिन खुटअर की लवना की भी जरूरत रई। जब तक नमा गे चाहे धार्मिक दलाल हो, सामाजिक दलाल हो, चाहे राजनीतिक दलाल हो, अगर आरिन नमा मा छांटोत और आरिन मा कोड़ोत, तो आर मा सुधरना वाला रअनर। से ले नमा गे इन्ना ओन्टे ओन्टे पद्दा नू नमा गे अपन व्यवस्थान मजबूत नन्ना रई और तमाम पद्दन ती कम से कम 20 गो मुक्कर गही, 20 गो पेल्लर गही, 20 गो मेतर गही और 20 गो जोंख़र गही ग्रुप कमआ। इकला नमा गे इदिन खड़ा नंजकत नंग्है पद्दा गही अखड़ा व्यवस्था स्टार्ट, नंग्है पड़हा व्यवस्था मजबूत और नम्है सरकार मजबूत, जे कि पड़हा सरकार, पड़हा सरकार एन्दरा हिके, अंग्रेजर गने लड़ू वाला सरकार पड़हा सरकार हिके। भाजपा लड़चकी चाका, कांग्रेस लड़चकी चाका, ई पड़हा सरकार दिम लड़चकी रई अंग्रेज सरकार गने और अंग्रेजरिन घुटना टेकतार की इन्ना इसन खेच्चा। मुगल शासनन भी हराबचकी रई, तो ई पड़हा सरकार हराबचकी रई। लेकिन इन्ना इदा चार दिनवा सरकार भाजपा और कांग्रेस नू नम्है कुँड़ुख़र दलाली नना कानर और समाजन खट्टल जलनर। इन्ना गुन चुप रहचकम एम, लेकिन अक्कु बर्दाश्त मा मनो, इसलिए कि धर्मन बीसा गे, समाजन बीसा गे, जब जब चुनाव बरी, तब तक नमन बीसना की काम नना लगनर। कभी भाजपा, कभी कांग्रेस, एन्ने दलालारिन अक्कु छेछना की जरूरत रई, और एम आरिन कतई मा अम्बोम। समाज अगर एम्है संगे खड़ा रई, एंग्है पुरखर की मान सम्मान वापस नन्ना रई, एंग्है बीर बुधु बाबा, भगवान बिरसा मुंडा, सिलगी दाई, कैली दाई, चंपू दाई, फूलो झानो, जतरा टाना भगत, एन्ने एन्ने होरमा महापुरुषर की अगर मान सम्मान सम्मान वापस ओन्दरना रई, तो हुरमिन ती पहले राजनीतिक दलालारिन ठोकना की जरूरत रई, जे कि नम्है समाजन बीसा लगनर। और हुरमिन ती बग्गे नमा गे समझदार बनना रई, जागरूक बनना रई कि 1952 ती चुनाव नू नाम लिप्त रअदत, नाम वोट जीते बरालदत, लेकिन कभी भी इन्ना गूटी जिंदगी नू 75 साल नू आदिवासिर की इकला हूँ जीत मा मना लगी, मतलब नम्है इकला हूँ नामे मा मनी। तो नाम वोट एन्देरगे चिदत? जब ओन्टे ओन्टे आलर कादत, दिन भर कमाबआ गे तो 300 कमाबाचकन, 200 कमाबाचकन, और सांझ के हिसाब किताब नन्दत, तो बिना हिसाब किताब की नाम वोट चिअर की अपन जीवन बेचा बीसा लगचा लगदत, और आ जे नम्है वोट गने नेता बन्नर, और आ कानून कमआ लगनर कि नम्है जल जंगल जमीन बीसरआ लगी, नम्है बिट्टी रोटिर की हक अधिकार छिनरआ लगी, नम्है आयो गही मान सम्मान चला का लगी। से ले अक्कु चेतना होना की जरूरत रई। नम्है सारना एड़पा, नम्है चाला टोंका, नम्है अखड़ा, एकअम नौकरी ननू रअनर, चाहे नेता रअनर, मंत्री रअनर, चाला मा बरओर, आर गे वोट मल्ला चिअना। और चाला मल अरगोर, आर गने संगे इकला हूँ रैली मल्ला काना। जब तक चाला मा बरओर, जब तक चाला आयो गही खेड्डे नू मल घुटना टेकोर, तब तक आर गने संगे नमा गे मल्ला काना। इसलिए कि चाला आयो नमन ई धरती नू सिरजन और बिरजन ननर की एरा खोजर की नमन परदा लगी और ई मझी ती मगर कोहा परदनर तो नमन धूली तपा नन्नर। इन्ना आलारिन चिन्हना की जरूरत रई। तब जाके नम्है समाज बछरो, नम्है समाज नू इन्दा व्यवस्था रई कि कोई नेता मंत्री की जरूरत मल्ला, केवल जगना की जरूरत रई और ई माइंडन चेंज नन्ना की जरूरत रई, नम्है मानसिकतन मजबूत नन्ना की जरूरत रई। ने हूँ मा ननोर, 5 किलो तीखिल और साड़ी और साया की फेरा नू मल्ला रअना, नम्है हुरमी जल जंगल जमीनन बच्चा चलनर। 147 गो झारखंड राजी नू कंपनी बरना वाला रई। और हुरमी कंपनी जंगल झाड़ जेतना रई, अइय्या हुरमी नू कंपनी उक्को। और नमन झाड़ू और पोछा की नौकरी चिओर, और नम्है हुरमी कार्बन डाइऑक्साइड अइसन अइसन दवाई चिओर, और नम्है हुरमर गही नपुंसक मनोर, नम्है बाल बच्चा मा मनोर। आने वाला काल नू नम्है आदिवासी समाजन, आदिवासी राजिन मुंजना गही प्लान कमचका रअनर, ई भाजपा और कांग्रेसर, से ले नमा गे चेतना होना रई। और नम्है पड़हा सरकार नमा गे मजबूत नन्ना रई, और पड़हा सरकार मजबूत ननोत, नमा गे कोई नेता मंत्री की जरूरत मल्ला। 22,000 करोड़ रुपया नम्है अखड़ा नू बरो, नम्है पड़हा नू बरो, और ई 22,000 करोड़ गने नम्है कोई कंपनी कमना की जरूरत मल्ला। एड़पा एड़पा 50-50 हजार खट्टोर, ओन्टो डॉलर में अन्नु पैसा मा मुंजरो, 1000 और 2000 और 2500 की चलते नाम इन्ने ठकरकत केरकत, वोट बरचा, नाम खटरदत कादत, से ले बाचकन आयंग बंग, हुरमी पद्दा नू कमेटी कमा, टीम कमा, और नेता की रैली नू मा काला, जब तक धर्म नू मा बरोर, जब तक नम्है अखड़ा नू, नम्है चाला नू मा बरोर, और चाला की कथा कहानी, अखड़ा की कथा कहानी, नम्है पुरखर की मान सम्मानन जब तक आर मा तेंगनर, मान आर नन्नर, आर की संगे कभी मल्ला एकना, और मला तो नम्है समाजन इकला पुनोत बचबा। नाम अबरी चुनाव लड़चकत, तेन केरका रहचकन मुड़मा नू, धर्म गुरु बंधन तिग्गस की बअना रई कि नीन एंग्है अगेंस्ट नू धर्म गुरु चितरंजन बाबासिन चुनचकादय, से ले निंग्है गने संगे मा रओन। क्या ओन्टे स्कूल नू ओन्टे मास्टरस पढ़तार की राजिन सुधरा ओंगोस आयो गुट्ठी? तो धर्म गुरु ओन्टेस इकला गोटे राजिन चलबआ ओंगोस? आस की सोच एवंदा गंदा रई अदिन, हाँ, समझरना रई इन्ने नमा गे। नम्है धरमन, नम्है करमन, उन्ने हुरमिन लीलामी ननालदस। 2 महीना पहले कांग्रेस के वोट नेदस और पुनः फिर आस भाजपा के वोट नेदस, जे कि नम्है मइय्याँ उमली, नम्है बिट्टी बहिनर मइय्याँ उमलर की आर रास्ता नू कुद्दनर लंगटे, आर गे वोट नेचका रअदस।